बाबू रे, ढोढोल, उठ ना बेटा, बुता जाए के बेरा हो गे रे, 8 बज गे हवय। अभी तक सुतेच हवस ददा, नाक बजावत रे। उठ ना बेटा, उठ, उठ बेटा, उठ, उठ जा, बुता जाबे। ए दाई! काय बेटा? सुवन तक नी देस वो, एकदम नींद पूरा नी होय रहे, उठा देथस वो। त कस रे, 8 बज गे, कतका बेर तक बुता रेंगबे बेटा? काम में? त? अउ सुन ना दाई। हाँ। अब मोला ते सबेरे सबेरे उठा दे हस। हाँ। अउ छोटे वाले सो हे, अउ ते दाई, ओकर से मया जादा करथस, मोला मया नी करस वो। अरे, तो समझ के फेर रे बेटा, ओह छोटे बेटा हे, अउ तहूँ मोर बड़े बेटा अस। काबर मैं दू भेदी मारी हँव रे? अउ का त? तह बुता वाला हे बेटा। हाँ। वो कॉलेज वाला हे। हाँ। टाइम म जाही स्कूल, हाँ। 10 बजे ओकर स्कूल ह खुलही। हाँ। त थोरा कभी सुते धर, अउ तह 8 बजे ले बुता जाबे बेटा। त दाई, मैं नहा धो के आत हूँ दाई। हाँ, बेटा, जा। अउ मोर बर टिफिन ला। हाँ, टिफिन उफिन जोर रेडी कर दे। हाँ, ले जोर जा बेटा, जा। कइसे करते नहीं तू माँ कसम दाई रे बेटा, बड़े बेटा रे, नहीं तो बाबी दू भेदी माना, काबर कब टाइम आनी हो रे? दाई। का बेटा? दे, टिफिन जोरा गे दाई? ये दे जोरा गे बेटा, जा। जा, बुता जा, जा बेटा। ते काम में जात हस कि कहाथस दाई, काम में जाए बर जात हूँ। हाँ। मैं सब समझथों दाई, ते छोटे ना बहुत चाहथस, अब मोला ये कर दे, वो कर दे, सो हस, पेमेंट नी देथस, कब मिलही, कब कतिक जान मिलही, कि सब जानथों दाई। नहीं करत हँव बेटा, दू भेदी मया नहीं करत हँव रे, त मोर बड़े बेटा बर काबर दू भेदी करिहँव रे? ए दाई। काय बेटा? ए काम में जाए बर जात हूँ। हाँ। 10-20 होतिस ते दे देते दाई। सुन ना रे बेटा। आय? 200 के नोट हे, एके ठी हवय रे। हाँ। अउ छोटे बेटा ह कॉलेज जाही, ओकर आज फीस पटाए बर हवय। अच्छा। त ओला देहे ला नहीं परही बेटा। सब जानथों दाई, सब जानथों, का हे तेल मामला सब जानथों, ले जात दाई। ए बड़े बेटा फकत कही मोर बर तैं मयाच नहीं करत, छोटे बर मया करथस, काबर अइसना मैं करिहँव रे बेटा, बड़े बेटा तैं हरे, हैं? दूनों बेटा एके मया के हरे। काय बेटा? दे न पैसा दे न वो। तोर बैग म 200 रुपया ला डाले हवँ। डाल दे हस वो? डाल दे हवँ बेटा, जा। हाँ, जा, बने जा। दाई, जात हँव। पहिली ले देखतिस त हाँ मोला तड़फड़ातिस रे। हाँ, हाँ, जा, जा, जा बेटा, जा। आ दाई! रोगहा तोर आँखी फूट गे, दिखाई नहीं दे। दिखाई तो देवत हे, का बताओं, अइसे लगत पहिली काबर नहीं देखे हँव। भाग रोगहा, नहीं तो कुकुर असन अपन शकल लेके छेड़थस। गारी मत दे जाने। त का तोर आरती उतारों? नहीं, आरती मत उतार, मोर कना मया कर ले बही। भाग ए मेर ले। पहली नजर में तोर से प्यार होगे मोला, माँ कसम। तैं शकल देखे हस गटर्रा, तोर प्यार होगे मोर से। अभीचे देख के आत हँव दाई घलो कहिसे कतका सुग्घर दिखत हस रे, अइसे कि चुम्मा घलो लिस मोर। तैं कहिथस चेहरा देखेस कहिके। ए सुन ना। बता ना। कहाँ जाथस तैं? मैं कहूँ जावँव, तोला का करना हे? तोर से मया करना हे। अइसना मत कहे कर ना। का कहूँ? मोला अच्छा नहीं लगे। का अच्छा लगथे, बता ना। ए, तोर नाम का हे? मोर आयशा नाम हे, आयशा। सही में मोर चाऊ नाम हे। अच्छा? मोर दाई ददा बर रखे हे ता। ए, सुन ना। का हे, बता ना। मोला मिलही का? का मिलही? का मिलही? अरे नंबर दे देते तोर मोबाइल के। तैं का करबे मोर नंबर ला? गोठियाहूँ तोर कना, बता ना, देबे ना? का चीज बर? पहले कारण बता तब देहूँ। गोठियाए बर। अउ बस? रिचार्ज घलो करवा दे करहूँ। 2 GB। ए, टूरा ह मोर मा रिचार्जो कराही। ता? मोर से बातो करही। हाँ। दे दे तो साले मोर नंबर, देखे जाही। ले ना लिख मोर ले ना नंबर। बता ना। ले बता, बता। 80 85 90 28 75। एला आयशा नाम से सेव कर दव ना। सेव कर ले। देख, मिस कॉल गइसे। हाँ, हाँ, बजिस तो साइलेंट म हे ना, तेकर सेती। सुन ना आयशा। का हे, बता ना। मोला भी टाइम होथे, मैं जात हँव, ठीक? अउ सुन ना। हाँ। I love you. I love you too. Setting हो गया। कॉलेज ला आहूँ, तिही रस्ता ला आहूँ, त मिलहूँ कहे रहिसे। लगथे आतेच होही। कत्ता बेर आही यार, बहुत टाइम घरी। तो ओकर बड़े भैया ए। का चाल हे, का ढाल हे, का रंग हे, का रूप हे। माँ कसम, तोला देख के ना मोर दिल हा धुकुर पुकुर, धुकुर पुकुर लगत हे। अरे दादा रे, माँ कसम, मोरे से सेट होगे तइसे लगत हे। त सुन ना, मैं ना अभी टिफिन डब्बा रखहूँ, अउ टिफिन डब्बा रख के ना तोर से मुलाकात करे बर आहूँ मोर जानू। चल रे, त मिलहूँ ना, तोला ना राइट टाइम 6 बजे ओ तरिया के नीचे में बोरिंग हे ना, उही कर मिलहूँ रे मोर। आई हे, चल रे दादा। ए, दाई। का बेटा? ए, ए, काम ले आ गेंव दाई। हाँ, ले बना। अउ सुन ना दाई, हाँ। मोला एकदम खुशखबरी हे दाई। रे, बता ना रे। बताओ। बताए के इच्छा नहीं होत दाई। हाँ, ले ना, बता रे बेटा। बताओं दाई? हाँ, बता। अब घर के सब काम बुता ल तिही संभालथस। हाँ बेटा। कथरी गोदरी, घर के लिपना पोतना, चौका बर्तन ला तिहीच करथस। तो नहीं बेटा। त मोला दुख लगथे दाई। हाँ। त सुन ना दाई, हाँ। मैं नहीं दाई। हाँ। बताओं दाई? बता ना रे। अब बताए ल लगही दाई। बता रे, बता, बता ना रे। सुन ना दाई, हाँ। तोर बर ना, हाँ। एकदम, एकदम टॉप के बहू देखे हंव दाई। सही बेटा। तोर सुख दुख में काम आही दाई। मैं देखे हंव, एकदम ते देखबे ना खुश हो जाबे दाई। तो कैसे सोचे हे तैं बेटा, बढ़िया हवय छोकरी ह? एक नंबर हे दाई, ते दूधे खाबे, दूधे अजोबे, तोर काम बूता करे नहीं लगे। तो सुन ना, ओए। तोर मन हे आगे हे बेटा। आगे हे। तो ओ छोकरी ह का कहत हे, बर बिहाव करे बर? अरे करही ना मोर संग, ते टेंशन काबर लेथस? हाँ, तो जा, हमन कर देबो बिहाव ला बेटा। ऐसे कर दे? हाँ, अरे कोनो सियान ह लइका खोजइया नहीं रहिसे बेटा, त तो तैं पसंद कर डारे। हाँ, हाँ ना? हाँ। तो हमन बर बिहाव ला कर देबो बेटा। ऐसे ना, हाँ। तो एकदम मजा आ जाही दाई। तो ले ले बेटा, बढ़िया बिहाव ला कर देबो बेटा। हाँ, हाँ। हेलो। हाँ, काय बेटा, तहूँ आगे रे? हाँ, दाई, आगे हो। आगे। हाँ, कॉलेज ले आगे बेटा। हाँ, हाँ, सुन ना दाई। हाँ, बता। मैं ना तोर बर बहू खोजे हंव वो। ये मोर अइसन भाग हे, दूनों बेटा जल्दी खोज डारा रे। हाँ। हाँ? हाँ। भारी सुग्घर हे वो, भारी सुग्घर, पहली बार देखे हंव, एके घाव ना मुहा गेंव दाई। हाँ। बढ़िया हे रे। एकदम गजब के सुग्घर हे। अउ बुता काम बर बढ़िया होही। अब दिखत में सुग्घर हे तो बुता करत होही दाई। हाँ। हाँ, अब्बड़ त ले ना सुग्घर बेटा। हाँ। दूनों बेटा के संघरा निकाल दे हंव बिहाव ला रे। हाँ, हाँ, हाँ। दूनों बेटा के बिहाव ला कर दे हंव। हाँ दाई, हाँ, हाँ। एक एक खर्चा निकल जाही। हाँ दाई, बने कहा हाँ, दाई। भाई के बेटा बिहाव कर दे दूनों झन। हाँ अब दाई। सुना ना बेटा, हाँ दाई। जावा तुमन गोड़ हाथ ला धोवा। हाँ। भात ह चुर गे हे बेटा। हाँ। तो एक बार बेटा मान के रांध रहे सौ करे रे। हाँ। जावा खा। हमर शादी होही, हाँ, हमर बिहाव होही। हाँ, ले। तोरो होही का रे? तब तोरे अरे वाह, चल, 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 गोड़ हाथ ला धोबो। सुन ना, बता। बहू देखे हस? हाँ। तोर बर रे? हाँ, हाँ। ओकर का नाम हे रे? ओकर नाम आयशा हे भैया। का हे? आयशा। अरे, अब देख, देखे होगा। गऊ। पहली नजर में प्यार हो गया ओकर से मोला। पहली नजर में? हाँ। भैया, मैं सोचे नहीं रहे होगा, तैं बताए हो नहीं रहे भौजी के बारे में। हाँ। कैसे भौजी का? आय? भौजी का नाम हे गा? सुन ना भाई। हाँ, बता ना। प्यार मोहब्बत हो गे रे। हाँ। लेकिन ना, हाँ। मैं नाम भला पूछ नहीं, लेकिन देखबे ना, हाँ। गज कलिंदर हे तोर भौजी ह रे। सही ना? माँ कसम, गठीला शरीर, देखबे चटक मटक रेंगना, हील चप्पल, ऊंचा टाइट जींस पूरा। दादा, मजा मार दे भैया, दे तो ना। अरे। आजे प्यार होइस रे, तोर कब होइस रे? मोर आजे से भैया, कॉलेज जात रहे बहना तत्ता डेंके का। ता वो लड़की जो ते पसंद करिस आजेच, हाँ, हाँ। तेकर फोटो रखेस रे? हाँ भैया, रखे होगा। देखा ना बे, देखा ना, मजा आ जाही। देखा ना, देखा ना, कदे टूरी, देखा ना। ए रे, दई, अरे भैया। इसने भैया। साले नहीं तो, चल बाहर चल, साले। कहाँ बे? चल बाहर, तोर ऐसे तैसे साले नहीं तो, इधर, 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 इधर। का हो गे रे, का हो गे, का बात तुमन ला? का हो गे तुमन ला रे? का हो गे बेटा, का हो गे, का हो गे, बता ना, का हो गे? का हो गे रे? का हो गे, बताबे मोला, का बात? दाई, हाँ। मैं बड़े बेटा हूँ तो। हाँ, ले गोठिया तो। रुक जा थोड़ा, रुक जा रे। का हो गे? थोड़ा समझाबे कुछ ना रे। दाई। हाँ। अब मैं बड़े बेटा हूँ। हाँ, हाँ, गोठिया। अब बहू जेला भी होय मैं पसंद करे हूँ। हाँ। ये साले अपन भौजी मानतिस, हाँ। तेला पसंद करके फोटो खिंचा हे साले ह। ए दाई, ऐसे बात नहीं हो, पहली बार जब बिहाना टाइम देखे हूँ, वही तो ये। तैं हा पसंद करे हस। हाँ दाई। अउ तहूँ हा पसंद करे। हाँ दाई। वो एक झन टूरी। हाँ, नहीं, ओला नहीं जानों, लेकिन साला नहीं दाई। तो रुक, रुक। हाँ। हाँ, हाँ, तो तो मैं खाते। हाँ। तो चुप, चुप। मैं फैसला वो लड़की ना करिहौं। हाँ। वो लड़की ला पता, हाँ, कि कोन ला तैं पसंद करे हस तेने। हाँ दाई, कर, कर दाई, कर, हाँ, कर। ठीक है। कर दाई। फोन करके बुलात हौं दाई, हाँ, अभी। बुला। हाँ, बुला। हाँ, बुला। बुला, फोन नंबर ले। मैं साले तोर भौजी लगही रे। भौजी हेलो, लगही। ऐसा? हेलो। हाँ, कहाँ से हैं? ए दे, मैं हा कोठार में रही हूँ, का होगे बता? आना हमर घर डहर, आना थोड़कन। काबर, कुछ काम रहिस का? हाँ, काम रहिस हो, दाई कना भेंट कराना हे तोला। ले, मैं आत हूँ तुरंत। हाँ, हाँ, जल्दी आ। देख, देख, दूध के दूध, पानी पानी हो जाए, दाई। ले, ठीक है, चुप। ले ना, हाथ तुम चुपा ना रे, तुम मोर दिमाग को मत खावा रे, रोका दे रहो। अरे, नहीं ना रे, ये का होगे तुम्हारा रे? बड़े की छोड़ा तो दाई। ले, ले। कैसे कर ले? कैसे कर ले बेटा? बला तो, बला तो, नोनी ला बला। दाई, आते ही फोन करे हम, आत हे। का होगे? ए दे। मोला अर्जेंट बुला। ए बता बेटी, ए बता, सुन, सुन। तैं बिहाव करबे? हाँ। हाँ, बिहाव करबे ना? त ए बता, काकर सो बिहाव करबे? तोर बेटा सो बिहाव। ए दे, गत, गत, मोरे से। मोरे बेटा ना बिहाव करबे, धन ए बेटा ना? एकर लंग में नहीं करो दादा, एला मैं नहीं जाना। तो? मैं एला जानता ना, मैं एकर ले बातचीत करत रही हूँ। हाँ, एकर लंग में बिहाव होई। देख रे बेटा, तो का सोचे रे, तोरे बहू नहीं होइच रे। त बहू होगे, त ऐसरा निगाह मत कर बेटा, भोरहा म हो जाथे। अब भाई गेल आज ले बहू मानबे। अब सुन, एक ठी मैं बात बतात हूँ तुम्हाला। बता ना दाई। देख, मोर बड़े बेटा ये है। हाँ। तैं छोटे आदमी हो। जब तक के मोर बड़े बेटा के बिहाव नहीं कर ले, हाँ, हाँ। तब तक के तुंहर बिहाव नहीं करो। मैं अच्छा सा लड़की खोजिहा, अब बेटा के मैं बिहाव करिहा, ओकर पाछू म तोर बिहाव होही। इंतजार करो। हाँ, तो इंतजार करा, ते कुछु करा, मैं अपन बड़े बेटा बर बढ़िया डौकी खोज के बिहाव करिहा हो। हाँ, तो झन हड़बड़ा बेटा। हाँ। ये बेटा फकत मोला तैं कपटई मानथस, तैं छोटे बर मया करथस, मोर बर तैं कपटी करथस। मैं काबर कपटी करिहा बेटा? तोर बर जादा मया हे रे, बड़े बेटा यार, तोरे पाछू म ये आइस हवय। हाँ, नहीं, हाँ। त तैं सोचत हस गड़बड़ बेटा, हाँ। त झन ओसना सोच, हाँ। तोर बिहाव तो धूमधाम से बाजा म, अब बड़े बड़े, बड़का बड़का बाजा ला रे मोटर रे, सही दाई। हाँ, ये बड़का बड़का मोटर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio Shelar ला लाइक कराओ, सब्सक्राइब कराओ और शेयर कराओ। जय हिंद, जय छत्तीसगढ़।